जीवन रे सब बेले एका रहिबा पई चेष्टा करंतु काहेकि आज आपण जहाको गुरुत्वपूर्ण बोली भाबुचंदी आपण जीवन रे बा आपण को जे आज तांको जीवन रे गुरुत्वपूर्ण बोली भाबुचंदी आसंता काली से आपण को गुरुत्व देई न पारंदी कारण ए दुनिया ए प्रकृति होची परिवर्तनशील और एटा होची जीवन रो वास्तव सत्य। जीवन रे एका रहिले आपण ठारो जदी केही दूरी जाउचंदी बा आपण को पई जदी केही परिवर्तन होई जाउचंदी सेतबेले आपण को दुख लागिवो नाही। जय जगन्नाथ। जीवन रे सब बेले एका रहिबा पई चेष्टा करंतु काहेकि आज आपण जहाको गुरुत्वपूर्ण बोली भाबुचंदी आपण जीवन रे बा आपण को जे आज तांको जीवन रे गुरुत्वपूर्ण बोली भाबुचंदी आसंता काली से आपण को गुरुत्व देई न पारंदी कारण ए दुनिया ए प्रकृति होची परिवर्तनशील और एटा होची जीवन रो वास्तव सत्य। जीवन रे एका रहिले आपण ठारो जदी केही